एकासे संगे बगरो, नमस्कार। और एन्दरा कमअदर? एन कुद्दादन खल्लो खल्लो नू कटिक। मुरुक चेंप बरचकी रई एम्है तरा। खल्लो खल्लो नू कुद्दादन कटिक चोतोर नू, एका गे मजा लग्गी एंगा गे। चोतोर। आय, कटिक ख़ेख़ेल ता ख़ज्जोन, काहे के नम्है जिया और ई काया गे बहुत मुरुक दव रई ईद। नमा गे ख़ज्जो नू चोतोर नू कटिक ठेकरना चाहिए। ईद एन्दरा हेके नम्है नाम हूँ ख़ज्जो ती बंचकादत, इदन नमन एहसास दिलाबई। तो संगेरो और एकासे रअदर? कोरोना, कोरोना आइरी जमर एड़पा नू ख़न्दरआदर का? बग्गे हूँ अमके ख़न्दरआ, अमके बेडरा, अमके चूता, जमा ही अर्थ सोना ही होता है। सोने को बेडरना, सोने को ही ख़न्दरना, सो रहा है ख़न्दरआस और आराम कर रहा है, उसको बिडरका रअदय, वो वाला को सोना को बिडरना बोलते हैं। तो और एकासे रअदर? जमर बाहरी कोर होले एन्ने मास्क जरूर अत्तके, एन्ने एन अक्कुन काहे के एकला कुद्दादन अदगे एन मल अत्तोन। और संगेरो जमारिन दव पुतबारी, दव ऊखा, शुभ संध्या। और जमर बनेम रअदर हेअन। एकासे ननोर, काहे कि पाली जमर इल्चका ती। एन्ने रुमाल डबरअनर, गमछा डबरअनर और मास्क अत्तनर अदगे कि सांस ती जेतक भी बीमारी नमा ही फेफड़ा नू मना लिया या तो कूल नू मना लिया, आद बहुत कम मंजकी केरकी रई। एन्देरगे कि जमर बढ़िया पाले एमआ ख़जरअनर, नोड़रआ मुझरअनर। और एड़पा नू ओक्का ओक्का एड़पा ता चीजन किस बने बने ओना मोख़ानर, ख़प्पानर, अदगे एन्दरा हेके नम्है भारत देश ता आलर, नम्है राजी ता आलर बग्गे बीमारी मल्ला मन्ना। एन्देरगे कि नाम एकासे ओन्दत मोख़दत, आ हिसाब ती किस नम्है ई देहात बनई और ई जेतेक भी रोग रोगिया ती लड़आ गे ताकत ख़क्खरी अत्तुक किस। तो संगेरो एन्ने नीम जरूर डबरके। एन्ने आगे बआलियर, साइन बीमारी बआलियर, या टीबी बीमारी बअनर ई पाली। आद उठी हूँ ढेर जुक्की मंजकी केरकी रई। अभी एन्दरा हेके कि नम्है ओन्टे मोदी सास, इदे हेके, खुड़ी ता बहला तुसा। नोड़रदन कटिक। इसन किस एम्है पुरखर ही तुसा हेके। इसन किस एमआ बरआ लिक्कम। जो ख़ल्लो खुड़ी तरा पुतबारी पुतबारी कुद्दकुन अजम दव लग्गी, दिन भर काम ननोय ती बने कोड़े लग्गी। तो और संगेरो एंग्है तरगा बीड़ी पुत्तिया केरा ने, चंदो हूँ आद दुरखा केरा ने एरादर। ई लॉकडाउन एन्दरा हेके कि नम्है ई जेतक भी जीव जंतु रई, मन्नू मास रई, जमा बढ़िया सांस आली, ई ताकत हूँ शुद्ध मंजा केरा। ई नाम जो भी ताकत सांस होदत, ईद हूँ भी शुद्ध मनाली। तो एन्दरा हेके कि एंगा अभी उम्मीद लग्गाली कि इन्द्रिइम जैसे दमा, अस्थमा और दुनिया भर ता सांस वाला बीमारी मनालिया, आद जुक्की मनो एंगा लग्गाली। और नम्है कोंड़ा ता कत्था बरता नू और गे एन्दरा तेंगोन, एन हिकदन जशपुर जिला ती और अख़आदर जशपुरिया आलारिन कटिक अजम तगड़ा रअनर, एन हूँ रअदन। और नीम हूँ बढ़िया ओना मोख़ा एड़पा खुड़ी तन किस पाली मदगी रई, मदगिन बढ़िया पुहुच पुहुच मोख़ा, तेताली बिहनी संगे, तेताली बिहनी नू प्रोटीन बहुत बढ़िया रई। और अच्छा एम्बा लग्गी एकदम रस रस ना मस्त पुखा, पाली जामर गा पेसादार हेअन मदगी। और हनी हर्रा बेहड़ा ठी पाली खंजकी रई अदन बढ़िया हुई के अजम दवाई लग्गी, दवाई बीरो बनई। तो संगेरो ई पाली एन्दरा हेके कि मास्क का जरूरत के इदन गा जामर अख़दर अत्तादर हूँ एन एरादन अदगे कहे कि इसन ओन्टे हूँ बीमारी मल उरखा नम्है तरा कोरोना वाला। और एन्दरा हेके कि अत्तुक ती हूँ खतरनाक बीमारी मने टीबी। नम्है खुड़ी टोंका नू, खुड़ी पद्दा नू एन्दरा हेके कि 14 दिन ती बग्गे अगर खांसी मनी जे, होले अदन तुरंत चेक नन्ता के, मल छुटरओ होले, तुरंत हॉस्पिटल काल के, और एन्ने खखरा के ती तुप के ती चेक नन्ता के। आद हूँ बहुत जरूरी हेके, आद एन्दरा हेके कोरोना ती हूँ बग्गे आलारिन फैलई। ओन्टे टीबी वाला बीमारी आलस अगर ओरतोस इनु मंजकी रओ और मल चेक नन्ताचका रओस, आस गलती ती 10 झन आलारिन अपने अगल बगल तारिन फैलआ सकनर। होले एन्दरा हेके नमा ई पुना पुना बीमारी बरआ ली इत्तुक ला बछरना ही जरूरी मल्ला, नमा गे जमा बीमारी गे जागरूक मना लग्गो। तो संगेरो एकदम अक्कुन गा ऊखा पुत्ताली अदगेन इन्ना थोरहे कत्था कमओन एतरे एतरे इन्ना ही। तो संगेरो जमारिन दव माखा बने बने ओनके मोखके और एकदम सही समय नू बेडरके, सही बेड़ा नू। एन्दरा हेके कि अभी स्मार्टफोन मंजा ती फोन आबो गे स्मार्ट मंजकी ना आलर स्मार्ट मल्ला मन्ना, अधिक गुलाम मना कानर, अन्नु चोपार करनर एकदम। मोबाइल अबुन एन्दरा हेके 9-10 बजे ती बग्गे माखा मल एरना चाहिए। एन्दरा हेके कि इन्नु ता जो रेडियो फ्रीक्वेंसी रई चेंज मनी की और ईरका रओर हेअन कि माखा बारी और रस रस ना जोर स्पीड ती इंटरनेट हूँ चलरई। तो संगेरो जेतेक जरूरी रई अतरेम मोबाइल अबुन इस्तेमाल नना और एकासे कि जोर से ऊखा ले अदगेन कादन और जमारिन फिर से दव माखा और बढ़िया रअके और कोरोना गा बरचा जमारिन जागरूक नंचा आलर और इन्द्रिम किपकुन कतरएम बओ अत्तुक ती सिखरनर का मल सिखरनर, इल्चका ती जमर जल्दी सिखरनर हेके। इल्चका एन्ने चीज हेके कि जब इन्द्रिम जिया नू बरई ने होले जिया नू उक्की की इल्चका, इल्चका बओन डर बअनर ही कुँड़ुख़ ती। एल्चनर आलर तो आलर जल्दी जागरूक मन्नर और एन्दरा हेके अन्नेम नम्है दिमाग और शरीर ई देह अन्नेम काम ननी। तो दव माखा संगेरो उखिया केरा तो एन हूँ कादन एड़पा और नीम हूँ कुद्दादर होले एड़पा कला, एड़पा ती बग्गे अमके उरखा बेगर काम धाम ही और एड़पा नुम रअके और अयंग बंग ही सेवा नना। तो फिर मिलरओ तेन्नेम कटी कटी एन गा दिन भर टाइम चिआ पोलदन। एंग्है सन हूँ बग्गे समय मल्ला, बेड़ा मल्ला। तो बेड़ा ही एन्नेम कटी कटी उपयोग ननोत और एन्नेम एन हौड़ी मनात रओन, निम्है बीच बरआत रओन। टाटा, बाय बाय, गुड नाइट।